प्रदेश भर म गणेश चतुर्थी के धूम, भक्त अपन बप्पा के धूमधाम ले करिस स्वागत। गाजा बाजा के संग घर अउ पंडाल म लाए गइस मूर्ति, 10 दिन तक उंकर उपासना अउ करे जाही सेवा सत्कार। गणेश चतुर्थी के पावन अवसर म मुख्यमंत्री भूपेश बघेल प्रदेशवासी मन ल दिए हे शुभकामना। कोरबा के कुसमुंडा थाना अंतर्गत विकास नगर अरिहन नदी म बोहाए दू लइका के शव ल पुलिस करिस बरामद। दुनों लइका मंगलवार के दोस्त मन के संग गए रहिन नहाए। 12 साल के गर्व बनवाले कुसमुंडा स्कूल म कक्षा 5वीं अउ 10 साल के तन्मय कुमार कक्षा 4थी म करत रहिस पढ़ाई। भिलाई इस्पात संयंत्र के मैत्री बाग म सफेद नर शेर के हो गइस निधन। वन विभाग के टीम करिस अंतिम संस्कार। शेर ला हो गए रहिस कैंसर, जेकर इलाज मैत्री बाग के चिकित्सक अउ अंजोरा पशु चिकित्सालय के वाइल्ड लाइफ विशेषज्ञ चिकित्सक के चलत रहिस मार्गदर्शन म। अथक प्रयास के बावजूद नइ बचाए जा सकिस शेर। जांजगीर चांपा के रसौटा गांव म खनिज विभाग के टीम ऊपर होइस हमला, जेकर बाद बलौदा पुलिस ह मंगलवार के दू आरोपी ल करिस गिरफ्तार। दुनों आरोपी आपस म हे सग भाई। माइनिंग विभाग के उड़नदस्ता टीम ह आरोपी मन के ट्रैक्टर ल पकड़े रहिस अवैध खनिज परिवहन करत। दुर्ग भिलाई पुलिस ह फर्जी महिला पुलिस अधिकारी ल करिस गिरफ्तार, जेन ह युवक ल लगातार करत रहिस ब्लैकमेल। पुलिस बताइस के आरोपी महिला पुलिस अधिकारी बन के घटना ल दिए रहिस अंजाम। पाछू 2 साल म डरा धमका के प्रार्थी ले फोन पे खाता म 18 लाख रुपया करवाए रहिस जमा। पुलिस विभाग ह अनोखा पहल करत अब नाबालिग मन ल भी पुलिस विभाग के नौकरी देहे के करिस फैसला। कवर्धा म पुलिस विभाग म 10 नाबालिग मन ल बनाइस बाल आरक्षक। नाबालिग म एक 7 साल के बच्चा भी हे शामिल। हालांकि ये सबो 18 साल होए तक औपचारिक रूप ले एसपी ऑफिस म करही ड्यूटी। कांकेर म मुख्यमंत्री के बारे म अनर्गल टिप्पणी मामला म अंतागढ़ जनपद सीईओ ला कांकेर कलेक्टर प्रियंका शुक्ला ह थमाइस नोटिस। 3 दिन के भीतर जवाब देहे के कहे हे बात, अन्यथा एकतरफा करे जाही कार्रवाई। हड़ताली कर्मचारी ला संबोधित करत सीईओ ह पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के संग मुख्यमंत्री भूपेश बघेल ऊपर करे रहिस टिप्पणी। राजनांदगांव के बसंतपुर थाना इलाका के नंदई चौक कना दू दोस्त कान्हा सारथी अउ जितेंद्र साहू ऊपर चाकू से ताबड़तोड़ हमला। कान्हा सारथी के मौका म ही होइस मौत, जबकि जितेंद्र साहू इलाज के दौरान तोड़िस दम। दुनों मृतक दोस्त रहिस आदतन अपराधी। मामला के जांच म जुटिस राजनांदगांव पुलिस। झारखंड के विधायक मन ला रायपुर के एक रिसॉर्ट म ठहरा के आवाभगत से छत्तीसगढ़ के राजनीति होइस गरम। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन ह मुख्यमंत्री ला चुनौती देहे के अंदाज म कहिस, छत्तीसगढ़ ला मत बनावा अय्यासी के अड्डा। उहें मुख्यमंत्री भूपेश पलटवार करत कहिस, जब भाजपा दूसर दल के विधायक ला उठा के ले जावत रहिस, त रमन सिंह काबर रहिस चुप? कोरबा म निजात अभियान के तहत कोतवाली पुलिस ह एक सट्टाधारी अउ एक अवैध शराब बेचइया ला पुलिस करिस गिरफ्तार। दुनों आरोपी लुक छुप के करत रहिस काम। नगर कोतवाल राजीव श्रीवास्तव ह अपराधिक मन के ऊपर करत हे ताबड़तोड़ कार्यवाही। अपराधिक मन म मचे हे हड़कंप। छत्तीसगढ़ के पिछड़ा वर्ग ला 27 प्रतिशत आरक्षण दिलाए बर सूरज यादव ह करत हे साइकिल यात्रा, जेमा छत्तीसगढ़ के लगभग 27 विधानसभा म करही साइकिल यात्रा। ए दौरान सूरज यादव ह बलौदाबाजार पहुंचिस, जिहां अखिल भारतीय यदुवंशी महासभा के प्रदेश अध्यक्ष संतोष यदु के नेतृत्व म बलौदाबाजार के अंबेडकर चौक म भव्य स्वागत करे गइस अउ मांग ल लेके जम के नाराबाजी करिन। मौका म सर्व यादव समाज के प्रदेश संरक्षक पुहुप राम यदु सहित सैकड़ों कार्यकर्ता मन रहिन मौजूद। बिलासपुर तारबाहर थाना म एक 38 साल के महिला ह रेप अउ वीडियो बना के ब्लैकमेलिंग करे के रिपोर्ट कराइस दर्ज। महिला खैरागढ़ राजनांदगांव के हे। पंजाब के एक युवक ले फेसबुक म होए रहिस दोस्ती। युवक ह बिलासपुर आए के बात बताइस अउ मिले बर कहिस। युवक ह महिला ला एक होटल म ओकर संग करिस दुष्कर्म अउ चोरी छिपे बना लिहिस वीडियो। अब युवक कहत हे के शादी के बाद भी संबंध बना के रखय, वरना वीडियो कर दिही वायरल। तारबहार थाना रिपोर्ट दर्ज कर करत हे कार्रवाई। दुर्ग के नंदनी पुलिस ह नवविवाहिता द्वारा आत्मदाह करे के मामला के सुलझाइस गुत्थी। पुलिस ह मामला म खुदकुशी बर मजबूर करइया पति, सास, ससुर अउ ननंद ल करिस गिरफ्तार। पुलिस ह बताइस कि गिरफ्तार करे गए ससुराली शादी के एक माह बाद ले ही महिला ल दहेज के नाम म करत रहिस प्रताड़ित। धमतरी जेल के भीतर छेड़खानी मामला के एक कैदी ह फांसी लगा के कर लिहिस आत्महत्या। मृतक ल छेड़खानी के मामला म 1 साल के होए रहिस सजा। मामला के जांच म जुटिस पुलिस अउ जेल प्रशासन। लाल बगीचा वार्ड धमतरी निवासी अरबाज खान उर्फ अल्लू ह 31 अगस्त के बिहनिया जेल के भीतर बैरक म फांसी लगा के कर लिस आत्महत्या। घटना ले जेल म मचिस हड़कंप। राजधानी रायपुर म नशा म धुत पुलिसकर्मी द्वारा होटल कारोबारी ले मोबाइल छीन के फेंके के एक अउ विवाद के मामला आइस आघू। मंगलवार देर रात आमानाका इलाका म स्थित डॉल्फिन विला फार्म हाउस म भाजपा नेता नरेश नामदेव के चलत रहिस जन्मदिन के पार्टी। एही दौरान उहां पुलिसकर्मी प्रशांत शुक्ला ह पहुंच शुरू कर दिहिस हुल्लड़बाजी। छत्तीसगढ़ के तीजा तिहार खरोरा म धूमधाम ले मनाए गइस। तिजहारिन मन रहिस उपवास। भोलेनाथ ह एही भादो महीना के शुक्ल पक्ष के तृतीया तिथि के माता पार्वती ल अपन अर्धांगिनी स्वीकार करे रहिस। ओकरे याद म ये तिहार ल हमर महतारी, बहू, बेटी मन अपन मइके म कठिन निर्जला उपास रहिके मनाथे। ये तीजा उपास ल कुंवारी कन्या मन अच्छा जीवन साथी पाए बर, त सुहागिन मन अपन पति के लंबा उमर अउ रक्षा बर रहिन उपवास। बहिनी बेटी बर अइसन मया पीरित ले भरे नारी के अस्मिता, स्वाभिमान अउ सम्मान के चिन्हा तीजा पोरा जइसे अद्भुत पावन तिहार छत्तीसगढ़ के अलावा भला अउ कहां मिलही? कांकेर जिला के धुर नक्सल क्षेत्र कोयलीबेड़ा म मुख्य बाजार म नक्सली मन बैनर लगा के मानवाधिकार कार्यकर्ता के खिलाफ कार्रवाई के करिस विरोध। एकरे संग सुरक्षा बल द्वारा करे जावत अत्याचार के विरोध करे के आम जनता ले करे हे अपील। प्रदेश भर म सरकारी कर्मचारी अपन मांग ल लेके करत हे हड़ताल। अइसे म सरकारी काम के संग आम आदमी ल भी दिक्कत के करना परत हे सामना। दिक्कत ल ध्यान म रखत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ट्वीट कर सरकारी कर्मचारी मन ले काम म वापिस आए के करे हे अपील। बिलासपुर रेलवे स्टेशन के प्लेटफार्म नंबर 2 म एक अधेड़ मालगाड़ी के पहिया के नीचे आके बुरा तरह ले होइस घायल। दरअसल मालगाड़ी स्टेशन ले छूटत रहिस, तभे ट्रेन के नीचे आत देख लोगन हल्ला मचाना कर दिस शुरू। आवाज सुन के आरपीएफ के टीम ह लोको पायलट ले रोकवाइस ट्रेन, फेर दौड़ के पहुंचिस अउ लाइन ले निकालिन बाहिर। अधेड़ के दूनों हाथ कुचला गइस, जेला इलाज बर अस्पताल म कराए गइस भर्ती। बस्तर म वन विभाग के टीम ल मुखबिर ले सूचना मिलिस के बनिया गांव म जंगल के रास्ता देर रात लकड़ी के करे जावत हे तस्करी। बस्तर जिला म वन विभाग के टीम ह 54 नग सागौन चिरान करिस जब्त, जेखर लाखों म हे कीमत। पिकअप वाहन ले करे जावत रहिस चिरान लकड़ी के तस्करी। मौका म दबिश दे के वन विभाग ह करिस कार्रवाई। गाड़ी के ड्राइवर कर्मचारी ल चकमा दे के होइस फरार। तीजा के अवसर म करही बाजार म रात्रि मां झांकी के कार्यक्रम के रखे गए रहिस आयोजन, जेमा झांकी के कलाकार मन देवी देवता मन के अनेकों रूप म कला के करिस प्रदर्शन, जेमा जसगीत, सेवा गीत सहित भजन के होइस प्रस्तुति। ये झांकी तीजा के अवसर म होए के कारण महिला मन के रहिस भारी भीड़। आसपास के गांव के लोगन भी ये कार्यक्रम ल देखे बर पहुंचिस। 2 बछर बाद एक बार फेर शहर ले देहात तक गणेशोत्सव परब के मचिस धूम। रायपुर, तिल्दा, नेवरा क्षेत्र के शहरी अउ ग्रामीण क्षेत्र मन म घलो गणेश चतुर्थी के अवसर म मंगल मूर्ति भगवान गणेश के प्रतिमा जगह-जगह बड़ उत्साह अउ उमंग के संग करे गइस स्थापित। चौक चौराहा के संगे संग घर-घर म घलो लोगन मन विधि विधान ले गणेश प्रतिमा के करिन स्थापना। ए बछर बड़े-बड़े पंडाल म मंगल मूर्ति के विभिन्न स्वरूप म बड़े-बड़े आकार के मूर्ति के संगे संग विशेष सजावट घलो मिलत हे देखे ला। दिन बुधवार के गणेश उत्सव के होइस शुरुआत, संग म घर-घर म सहित छोटे बड़े समिति मन घलो पंडाल म गणेश के मूर्ति के करिस प्राण प्रतिष्ठा। बिहनिया ले ही शुरू हो गइस पूजा पाठ। मूर्ति खरीदी करे बर बाजार पहुंचिस लोगन। कोरोना के बाद से घर-घर म जादा बइठाथे गणेश। बिटकुली, राजपुर, रामपुर, धनेली, निपनिया, पारग व सोनादी म प्रमुख रूप से बिठाए जाथे गणेश। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।